जय जोहार संगवारी हो, बड़े मन ल प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी सुबह के टाइम हो गए, कै बज गए हे, 7 बज के 25 मिनट हो गए हवे, है ना। अउ मैं एती बर चाय चढ़ा दी हूँ अउ आरव उठ गए हवे। और ये रो रहा है, उठने के बाद ये रो रहा है, मम्मा चाहिए, मम्मा चाहिए बोल रहा है, मम्मा चाहिए, मम्मा चाहिए। देखना इधर, इधर हेलो कर दे, हेलो गाइस, हेलो गाइस। ले ना, बोल देना, बोल देना, सबको बोल देना। अरे सब देखेंगे आपको वीडियो में, बोलेंगे ये कैसे कुछ बोलता नहीं भाई, कैसे कुछ नहीं बोलता। अब हाँ? दवाई मिल रहा है, इंजेक्शन लग रहा है यहाँ पे। चुप हो, मैं पकड़ी थी तो क्या हो गया था? हाँ, सुई लग रहा था, आप पकड़े थे तो बोल दे। कुचुक कुचुक काट रही थी मैं, है ना? हाँ, बुआ काटी। हैं? कहाँ पे काटी है? कहाँ पे काटी है? दिखा ना मेरे को। जुत्तू बनाता है। चलो चाय पियेंगे, चाय पिएगा ना? सॉरी, मैंने गलत बोल दिया। यहाँ पे इसको ना मिठाई चाय नहीं पिएगा? चल, खा लिया लड्डू, चलो चलो चलो, काम करोगे? एकरे में रंधवाबे। आ तोर हाथ के काकुटी। तो संगवारी हो, चाय पानी पिए के बाद हमन एती बनाथन नाश्ता, चना चरपटी। ज्यादा से काजी मत कहिए ना, ठठरम ठठरम वाले। अम्मा नहीं पसंद करती। एती बर तला गे, एती सब खाए पिए ल बैठ गए हवय। चिंटू। खाए बर बैठे हन बेटी बेटा हो, पिए बर नहीं बैठे हन। तो हम जी बेटा हो, मिस्टेक हो गए तो हम नहीं पानी नहीं पीबे? खाबे बस बता। हाँ, त खाबे पीबे नहीं बतावो। सब खाए पिए बोलथे, पिए खाए थोड़ी बोलथे। दे दे भैया को, दे दे बेटा, दे दे, दे दे ना भैया को। समय में बर बिहाव होवय ना, त जावन त एकरे नाश्ता मिलय। चना चरपटी। अउ गुड़ के पानी, गुड़ अउ पानी देवय नाश्ता। अब बता, पानी देवय नहीं पिए बर जी, हैं? कैसे? हम पिए बर नहीं कहेन जी, गुड़ पानी देवय कहेन। हाँ, त ओला का करा देखा के पिया? एला अपन ह गुड़ पानी ला खावन अउ चना ल पियन। हाँ। ए, इधर आ, ए ले आ। अब बाबू। आ, ए ले चना, खाओ ना गाइस। मैं दोनों में ये करत हूँ। तो अभी रात के बज गए हे 8:30, है ना, अउ मैं एती बर खाना पीना बनात हूँ। चिकन बने हेवय अउ चावल बन गए हेवय, अउ एती बर आलू भुंजिया बनात हूँ। दीदी नहीं खाए ना, अम्मा के भतीजी ना, त ओखर बर मैं ह आलू के भुंजिया बनात हूँ। बाकी चिंटू का फेवरेट बना है, क्या बना है, क्या बना है? कुकड़ी। कुकड़ी बना है, कुकड़ी। अउ आज किसका बारात गए हैं सब? बताओ जल्दी, नाम बताओ। अच्छे से खड़े हो पहले। किसका बारात गए हैं बता? डैड, मामा सब किसके बारात गए हैं? मुझे नहीं पता। राहुल मामा के नहीं गए हैं? हैं? तो संगवारी हो, राहुल के शादी होत हवय, तो आज ये है बारात है, तो सब बारात चल दी है। जितना भी मोहल्ला के लड़का है, दो दो झन के शादी होत हवय, है ना, तो सब जितना भी मोहल्ला के लड़का हो, सब सभी निकल गए है ना, बहुत कम गिने चुने कोई कोई होही, है ना, और फिर सब निकल गए है ना। और मैं मोबाइल ला देकर सेट करत हूँ। तीन तीन लोगों का नहीं, दो लोगों का है ना, तो सब बारात चल दिए और हमन बस लड़की लड़की हैं, आरा और चिंटू, हमारे साथ लड़का है दो, है ना, आरा चिंटू? हाँ, लेकिन शादी है तारीख को। तो संगवारी हो, महू जाहूँ शादी, अपन ममा गाँव जाहूँ शादी में। अभी नहीं जाऊँ, लेकिन मैं 19 को जाहूँ। अरे वो पेन ड्राइव है, उसको मत छू। मैं 19 को जाहूँ मैं शादी में। आपका है? तो चलो। मैं लगा के देखूंगा कंप्यूटर में। नो, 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 अभी मैं क्या क्या छुपाए उसके? क्या क्या नहीं छुपाई हूँ मैं, कुछ भी नहीं छुपाती हूँ मैं। उसी के अंदर तो छुपा था सीक्रेट। सच में? पेन ड्राइव के अंदर सब सीक्रेट छुपाए हैं, कहाथे भाई। मैं उसको लगा के देखूंगा क्या क्या सीक्रेट छुपाए हूँ, कहाथे भाई। क्या छुपाई हूँ? मैं कुछ नहीं छुपाती हूँ। तो बैग लाइफ के लिए बना लिए ही क्यों? अरे, वो उसमें ना काम रहता है, इसीलिए। आप कुछ तो सीक्रेट छुपा के रखे हो। मेरा कुछ सीक्रेट नहीं है। ऑल टाइम फेवरेट मोर आलू भुजिया। कुकड़ी साग। अब आलू भुजिया नहीं खाते हो? बचपन से मेरा फेवरेट है। जब हम लोग स्कूल जाते थे ना, तो संडे को ना, जब छुट्टी रहता था ना, तो दाल भात आलू भुजिया। हाँ, मेरी मम्मी बनाती थी और हम लोग दाल और भात को पहले मिक्स कर लेते थे और फिर उसको लड्डू बना के, गुपचुप बना के, फिर उसके अंदर आलू डाल के फिर खाते थे। ऐसे खाए हो कभी आप? आप नहीं खाते। अब ऐसा मत बोल देना, अगर ये ऐसे करके नहीं खाए तो कुछ नहीं खाते। सही बात है, ऐसा करके नहीं खाए तो कुछ भी नहीं खाए। आ रहा हूँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ, ए, आ रहा हूँ। आ रहा हूँ, मैं आपको दिखाऊँ। देखो तो मेरे वीडियो में थोड़ा सा देख जाओ तो आप भी। आपका क्या नाम है, बताओ तो। यही नाम है। चल जाओ, अम्मा बुला ले। चल, वो तो बुआ, गुल्ली बुआ, गुल्ली माता, केला। माता। केला। हाँ, उसका चिप्स बनाएंगे कि सब्जी बनाएंगे? का चिप्स? सब्जी बनाएंगे उसका तो। मैं चिप्स खाऊंगा। मेरी बात मानते हो? पहले बताओ सबको। वो दे। हाँ, ये वो दे, कहाँ दे? नहीं खोल। ना, देख ले। ठंडा ठंडा लगे। तो चलो संगवारी हो, बाद में मिलबो। मैं खाना बनाने हूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ या फिर सुबह मिलबो। हाँ, देखत हूँ। नो चिंटू। संगवारी हो, एती बर सुबह के टाइम हे, एती बर मैं चाय बनात हूँ दूध वाले। संगवारी हो, अभी बज गए हे 8, है ना, और हमन ह रेडी होत हन। छोटा रेडी हो गए हे, एती गुल्ली माता, माता, अभी जैकेट पहन, जा जैकेट पहन के आ जल्दी। बाबू, ए दे। है ना, ओती बर छोटा, इधर आ, अपना लुक दिखा दो, इधर आ, इधर आ। ए दी आंचल, आंचल के लुक ला देख सकत हो आप मन। अरे मेरा आ रहा आगे देखो, वाह, ओती सीजी ब्लॉग, संतोषी के लुक ला देखो। हीरोइन। बाबू। तो चलो फिर हमन रेडी होथन, ओकर बाद फिर मिलथन संग। लुगरा पहिनबो, साड़ी नहीं पहिने, हमन लुगरा पहिनबो, लुगरा, लुगरा अउ लुगरी। वो तो हमारा सन कोई नहीं पहिने रहे। ओ देखो। ए बाबू, यूनिक तो ना खतरा है रे। तरंग। तो संगवारी, फाइनली हमन रेडी हो गए हैं। अब निकलत हन पार्टी के लिए और गिफ्ट रख लिए और पति मन नहीं लेके जाए, हम मन लेके। पार्टी कहाँ है? का चीज के पार्टी है? शादी के, राहुल के शादी में, जैसे कि आप मन ला बता रहे हो, राहुल के शादी होए हे, त आज रिसेप्शन पार्टी है। अच्छा, तो रिसेप्शन। सब झन माई पिल्ला तैयार वैयार हो गए ना, जा है, निकला था। नाचत हे, नाचत जात हे। बाबू वहाँ पे खड़ा है। आ, चल, आ, चल। पार्टी जाऊंगा कहीं सोच नहीं है बेचारा, पार्टी के है सीख गए आज। Hello, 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 hi, हाय। इधर देख, स्माइल कर। हाँ, नहीं देखा। लजा रही है वो। लजा रही है। लजाते हुए निम्मी पार्टी में जा रही है और शर्माते हुए, कोई नहीं शर्मा रहा है यहाँ पे, शर्मा रही है। दाऊ बॉस, मेरा भी नाम है दाऊ। मोरो अम्मा पापा मन कहिथे मोला दाऊ, दाऊ कही, दाऊ राम कही। कुछ भी नहीं है इसमें, क्या पिएगा?